फिल्म निर्देशक बने के लगन तो नानपन ले ही रहिस, अउ करम अइसे करिस, जेहर कामयाबी के शिखर म पहुंचा दिस। नमस्कार, जय जोहार, मैं आप मन के अमित चंद्रा, अउ आप मन के हार्दिक अभिनंदन करत हंव हमर संगवारी म। मन म आस जगाथे जी सपना, आसमान ले पार ले जाथे जी सपना। इंसान अगर चाही त अइसे का नी होवय, अउ अइसे कोन सा सपना हे जे पूरा नी होवय। त संगवारी हो, अइसने ही आज के हमर वीडियो मोर छइयां भुइयां अउ हंस झन पगली से फंस जाबे जइसे सुपरहिट मूवी ला अपन दिशा निर्देशन ले चार चांद लगइया हमर सतीश जैन भैया के हे। संगवारी हो, बात हवय हमर छत्तीसगढ़ के भुइयां, जिला कांकेर के भानुप्रतापपुर गांव के, जिहां पिता शिवदयाल अउ माता शांतिबाई के दुआरी म हमर सतीश जैन भैया के जन्म होइस अउ सतीश जैन के प्रारंभिक के पढ़ाई गांव भानुप्रतापपुर म ही होइस। हमर सतीश जैन भैया ला सिनेमा देखे के शौक तो नानपन ले रहिस, फेर ओ समय गांव मन म थिएटर नइ रहय। लेकिन जब भी मौसा घर बिलासपुर अउ ममा गांव धमतरी जावय त सिनेमा के लालच हर ओला थिएटर तक खींच लावय। अउ जब भी बिलासपुर अउ धमतरी जावय त मेला ठेला म जाके रात रात भर मूवी देखे लगय। अउ उही समय ओखर मन म फिल्म निर्देशक बने के बीजारोपण होइस। संगवारी हो, अउ आगू के पढ़ाई बर हमर सतीश जैन भैया दुर्ग गइस अउ उहें पॉलिटेक्निक के पढ़ाई करे लगिस। अउ अपन पढ़ाई ले समय निकाल करके अपन सिनेमा देखे के सपना ला भी पूरा करे लगिस। संगवारी हो, हमर सतीश जैन भैया रोज रोज फिल्म देखे लगय अउ वापस घर आके देखे फिल्म मन के रिव्यू लिखय। संगवारी हो, कुछ दिन के गए ले ओकर पढ़ाई पूरा होइस अउ जानबूझ के हमर सतीश जैन भैया हर बम्बई के टैक्सन लिमिटेड नाम के कंपनी म काम करे बर आवेदन करिस। तहाँ ले जइसे तइसे करके माँ बापूजी मन ल मनइस अउ बम्बई गइस। संगवारी हो, अउ फेर सफलता के रद्दा म कठिनाई तो आबे ही करथे। अउ इही दिन हर हमर सतीश जैन भैया के दिन म दूभर रहिस, काबर कि बम्बई तो चल दे रहिस अपन सपना पूरा करे खातिर बर, फेर कोनो भी फिल्म निर्देशक के जगह म काम नइ मिल पावत रहिस। सब्बो जगह डिग्री अउ अनुभव मांगे लगय, फेर हमर सतीश जैन भैया करा ना तो अनुभव रहिस अउ ना ही डिग्री, जेखर खातिर हमर सतीश जैन भैया ला काम नइ मिल पावत रहिस। संगवारी हो, अउ अइसने करत करत 8 महीना पार हो गए। एती घर कोती ले ओकर माँ बापूजी मन बार बार पूछे लगिन। फिर हमर सतीश जैन भैया ह फिर से झूठ बोलिस कि मोला अब कंप्यूटर प्रोग्रामिंग करना है। अउ अपन लइका के मया म दाई ददा मन घलो मान गे, अउ ओकर पढ़ाई बर फिर पइसा भेजे लगिन। अउ इती हमर सतीश जैन भैया हर अपन सपना के पाछू फिर भटके लगिस। अउ अइसे सपना के तलाश म 1 साल फिर गुजर गे। निराशा के चिंगारी मन म उठे लगिस कि अब का होही। संगवारी हो, फिर कुछ दिन के गए ले हमर सतीश जैन भैया हर माधुरी मैगजीन के एडिटर विनोद तिवारी कना मिले गिस अउ माधुरी मैगजीन म कहानी लिखे के काम करे लगिस। अउ फिर कुछ दिन के गए ले माधुरी मैगजीन के एडिटर ह सतीश जैन भैया ला बुलाइस अउ वहीं पत्रकारिता करे बर कहिस। अउ हमर सतीश जैन भैया इंटरव्यू करे लगिस। कई बार तो हीरो मन कना ले कुछु कारण ले बहस घलो हो जावत रहिस। फिर धीरे धीरे कवर स्टोरी घलो लिखे लगिस, जेहर माधुरी मैगजीन के एडिटर के मन ला लुभा गे। अउ हमर सतीश जैन भैया ला हमेशा के लिए अपन माधुरी मैगजीन म रखना चाहिस। फेर हमर सतीश जैन भैया के मन नइ आइस, काबर कि ओखर सपना तो फिल्म मन म दिशा निर्देशक बने के रहिस। संगवारी हो, अब हमर सतीश जैन भैया के सब्र हर रंग लाए लगिस अउ गोविंदा के छोटे भाई कीर्ति कुमार कना असिस्टेंट डायरेक्टर के काम मिलिस, जेमा हमर सतीश जैन भैया हर हत्या अउ राधा के संगम म काम करिस। संगवारी हो, अउ ओखर बाद म हमर सतीश जैन भैया हर पनाह जइसे सुपर डुपर मूवी ल लिखिस, अउ ओखर बाद म दुलारा, परदेसी बाबू, हद कर दी आपने जइसे सुपर डुपर मूवी ल लिखिस, जेखर ओला बड़ नाम अउ पइसा भी मिलिस। फेर हमर सतीश जैन भैया के मन नइ रहिस फिल्म लिखे के। सोचे लगय, का बनना चाहत रहेंव अउ का बन गेंव। संगवारी हो, वही समय जब हद कर दी आपने के शूटिंग चलत रहिस त कुछु कारण ले डायरेक्टर करा हमर सतीश जैन भैया के झगरा होगे। अउ हमर सतीश जैन भैया सोचिस, अब मोला ये फिल्म लिखे के काम करना ही नहीं है, अउ अब मोला फिल्म निर्देशक ही बनना है। संगवारी हो, लेकिन ओला उहाँ फिल्म निर्देशक के काम नहीं मिल पावत रहिस हे। अउ हमर सतीश जैन भैया हर वापस अपन घर, अपन छत्तीसगढ़ भुइयां म ही आ गे। संगवारी हो, अगर कहूँ आप मन ला हमन के वीडियो अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक करहू, अउ ये वीडियो म 50 लाइक पार करावव, काबर कि 50 लाइक पार होए के बाद म हमन आप मन के लिए पार्ट 2 लेके आवत हन, जेखर ले आप मन ला हमर सतीश जैन भैया के फिल्म निर्देशक बने तक के पूरा सफर के जानकारी मिल जही। अउ कहूँ अगर आप मन हमर वीडियो ला पहली बार देखत हव, त हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू अउ हमर वीडियो मन ला शेयर जरूर करहू।